ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिनां मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनी अम्बत्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीं नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्रा येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिम् యత్కృపాతమహం వందే పరమానందమాధవం జై శ్రీరామ్ అండి ఇప్పుడు మనం భగవద్గీత మూడవ అధ్యాయం కర్మయోగంలోని నలభైవ శ్లోకాన్ని నేర్చుకుందాం ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని చిన్న చిన్న పదాలుగా చేసి నేను రెండు సార్లు చెప్తానండి మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి ఇంద్రియాణి इन्द्रियाणि मनो मनोबुद्धिः मनोबुद्धिः अस्याधिष्ठान अस्याधिष्ठानमुच्यते मुच्यते, मुच्यते एतैर्विमोह एतैर्विमोह यत्येषः జ్ఞానమావృత జ్ఞానమావృతే దేహీనం ఇక్కడ అస అధిష్టానం उच्यते విడదీసినప్పుడు అస్యా అధిష్టానం ఉచ్యతే ఇక్కడ ఏతై

मनो मनोबुद्धिः अस्याधिष्ठान अस्याधिष्ठानमुच्यते मुच्यते एतैर्विमोह एतैर्विमोह यत्येषः यत्येषः ज्ञानमावृत्य ज्ञानमावृत्य ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని మొత్తం ఒక్కొక్కలేను నేను రెండుసార్లు చెప్తానండి ఇది కూడా మొదటిసారి మీరు విని రెండోసారి నాతో పాటు చెప్పండి ఇంద్రియాణి మనోబుద్ధి ఇంద్రియాణి మనోబుద్ధి అధిష్టానముచ్యతే अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येषः एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्यदेहिनम् ज्ञानमावृत्यदेहिनम् इप् मलि इन्द्रियाणि मनोबुद्धिः इन्द्रियाणि मनोबुद्धिः अस्याधिष्ठानमुच्यते अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येषः एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्य देहिनम् వృత్యేహి ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని నేను ఇరవై ఒక్కసార్లు చెప్తానండి మీరు కూడా నాతో పాటు చెప్పండి ఇంద్రియాణి మనోబుద్ధి అధిష్టానముచ్యైర్విమోహయ్యేషమావృత్యేహీనం इन्द्रियाणि मनोबुद्धिः अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्य देहिनम् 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 इन्द्रियाणि मनो बुद्धिः अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्य देहिनम् इन्द्रियाणि मनोबुद्धिः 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 अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृति इन्द्रियाणि मनोबुद्धिः अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्य देहिनम् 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 इन्द्रियाणि मनोबुद्धिः अस्याधिष्ठानमुच्यते ేష జ్ఞానమావృత్యేహినం ఇప్పటి వరకు మనం భగవద్గీత మూడవ అధ్యాయం కర్మయోగంలోని నలభైవ శ్లోకాన్ని నేర్చుకున్నాం తిరిగి నలభై ఒకటవ శ్లోకంతో మళ్ళీ కలుద్దాం ఈ భగవద్గీత తెలుగు ఛానల్ని ఇప్పటి వరకు సబ్స్క్రైబ్ చేసుకోని వారు సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి ఈ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ చేయండి జై శ్రీరామ్